माँ का भी करड़ा काम सै, तीसरे दिन तार पाड़ देगी। हो जागा आज ठीक, यो कोन्या हो, इसे लाग्या रहेगा सारे दिन। अरे छोरा, इका मुंह ला ला के छोलण लाग्या तारां नै, ये करंट मार देंगे तै। कोनी हो तेरे पर ठीक, मिस्त्री नै बुला ले। इसा ना है तू भागवान। ना भूख लाग रही थी, रोटी घलवा दे इसकी। रोटी घलवा दे, वो पहलड़े डोबरे तै इब ना फूटे हैं। आए तेरे झाड़ू की लागी, उन कासणां नै फोड़ ले ना, पहले मांज ले ना, माखी भीं भीं करण लाग रही उड़ै। ए क्यों कति जुलम कर रही हो बैरण? आप तो दिखे कोन्या, एक काम तो पहले करण का हो सै, एक पाछै करण का हो सै। कुत्ते मुंह मुंह देख के जा हैं उसमें। अरे इन बातां नै छोड़, ये तो नुए चले जाए घर की बात है। मैं न्यू कहूँ था किमे सामान सपट्टा अपना इकट्ठा कर लाग जा, ब्याह सिर पा लिया। हाँ, सारे काम मैं कर ल्यूँ, तू खाट में पड़ा रह। बेटा अपना हुक्का पी जागा, एक वो कूलर में तो कोनी लिकड़ै। कूलर में तो मैं न्यू सोचा था, माँ, वो महीने 20 दिन की तान लगा दे, वो नया आ जाए रे। हाँ, हाँ। जरूरी हो देंगे कूलर, उसे क्या हवा नीचे सोइयो। एसी देंगे। विनीत कर रहे सो। ठीक है। ए क्यों कति डूबे पड़े सो? क्या कर रे माँ, क्या खाड़ा कर रखा था मैं? खाड़ा कर रखा है। और? सब किमे टाट पे बाज लेना, जब बाजियो परछत्ते उड़ाते, 2 रुपये चीज महंगी मिलेगी फिर सारा सामान। बाबू, बैठा हुई बात कर, मेरी माँ तन्ने कौन सा ले बैठ। हाँ, तेरे बाबू धोरै कटवा दे मन्नै, गोला लाठी दिवा दे। और तो लुगाई आला सामान तो बुआ तू ये ले आओगी। तो कोई गैल चाल लगा रुपये देण आला जब बचा लूंगी, अग्नि वो चाल पड़ूं। तो तेरी इन गाइस में धरे रुपये, मैं गोद में का ले लूं सूं। फिर घणे बरत दूंगी तो उस बड़ा रोगा। अरे, सारा हिसाब का बेरा समझ जो ले आओगी, एक एक बता दूंगा। बता दूंगा, बाबू, गैल ना चालिए, बाबू, टूट टूट जाएंगी तेरी। ए माँ, जोर तै क्यों बोलो सो, पड़ोसी न्यू सोचेंगे, इनका खर्चा लागा सै, ये दल डाऊं से। थारे मारी बोला था जोर तै। तो आराम से। थारे कान बहरे हो रहे सै, ना तो खुद न्यू सोचा है, अगले मेरे माँ बाप दुखी होंगे, ले बनवा के लिस्टर ले गई बहू ना लिया वहां पर। ना, ना, माँ का ब्याह रखा सब किमे। यू खड़ी खड़ी के देखा कर, दो घूंट चा बना ले, का उन्हें फोड़ ले डोबरिया ने, हैं? मैं रिया सामान ल्यावण चल जाएगा ना, तो फिर न्यू कहेगी, बहू बेटा चौधर करें सैं। किसे बड़ कोन जीवन दे माँ तू? अरे। इसने गैल ले जाओ थारी माँ ने, एक लजाड़ की कौन कैसे? बाबू कौन डी गया करते हैं? हंस ले, दांत पाड़ ले, ठीक है। देख, ब्याह मेरा, ठीक है, और मन्ने सामान कोन लेण देंदी तम, आंसू तो नहीं हूँ। के सामान लिया होगा तू, कालिए? तन्ने हक का सरकना आंदा कोने। फिर ब्याह क्या तो करे है? ना, ब्याह तो क्या तो करे है फिर, जब हक का सरकना ना आंदा इब्बे। जरूरी सै, अपने पोतड़िया में ले बैठा रहे। तन्ने बेरा है सामान का किस बड़ के आओगा? फिर बेरा तो जब पट्या करे, जब बालक ले आवेगा कि मैं खर्चा का, जब बेरा पट्या करे। तो ले जा, ले जा। ले जा, ले, बस, घूम फिर के आंगली मेरे ऊपर टेकनी। ये तो तेरे ब्याह में सामान तू ले आई थी कि ब्याह वाला सामान कोन ले आया करे? मैं तो जाऊँ आज 21 दिन का बात नहीं उतरना। ठीक है। कि मैं चालूँ? तू रहण दे, मन कह रखे तेरे बाबू, तेरे मम्मा रता है, आके बढ़िया लत्ते ले दियो, क्यों खर्चा करे बेचारा फिर। मेरे बाबू ने तो ले जाएगी साथी। ना, ना, उड़ भी मैं चली जाऊंगी, भी तेरे बाबू एकला के करेगा बेचारा मेरी गेल्या। सामान लेवाण में इसकी टांग दुखे है, ससुराल जाण में तो बिराना के दुख है, रहण दे। वो जाके भी राजी कोने सड़्या के, चली जी आप। गाल मन्ना बेके। तू साले और उन्हें के कहूँ तो? तो जरूरी है। कौन सी बगती? न्यू कह के कहना जरूरी है, सब मेरे साल्या के। न्यू ना कह दे, मैं ना जाऊं अपनी ससुराल। फिर माँ, अगला का लग के साला, कहण देने। घणा ना बोले। घी ना गेरा करो तम आग में, समझ गया? यो है बतेरा एक, इसने भुगत लूंगी ना, वो है घणा है। बाबू, देख खुली काट दे मैं मामा। उठ ले, अपना टूक खा कर चली जा, बहनी को सामान लिया आज। मन्ने आज मेरी माँ धोरै फोन कर दिया, न्यू कहूँ थी, मका आज मैं बात न तणाऊंगी, फिर आकर ले आऊंगी सामान। आज तो मैं जा आऊं फिर उड़ै। तो सोमबीर नहा धो ले, चले आइए गल्या। के करेगा? या कौन ले उल्टी आ जाइए ना, तू 10 दिन बिना ना डिगा उठे थे। तो एक दिन तो डटना ही पड़ेगा, गीत नहीं गवाऊंगी के रात ने? आप गा लेंगे गीत, पूरे गीत गाए जाएंगे ना इतने। हाँ, हंस ले। मेरी बात सुन, ब्याह का काम सै, उड़े एकली जांदी भूंडी कोन लागेगी? न्यू कह देंगी, छोरी एकली आई सै, नहीं तो कोई छोरा आया साथी, नहीं बटेऊ आया। मैं न्यू कह मेरा बाबू ले जा। म्हारा घर हाँ काम बहुत घणा है भाई। हाँ, तेरे सै काम और के किसी का काम सै? पहर ले तो लत्ते, चल, चल लांगे। रहने दे, कौन जाना इन्हें, बाबू जाओगा। चल लगा के। मैं कोन्या था, यो चल्या जागा, मैं सुनार के जाका, मैं अगर टुम्बा करे बात। ना दिन ब दिन बदन लाग रहा है। बाबू, ये दिन रोज कोनी आया करे, वो टुमाना तो तड़के करे आइए। मान ने मेरे सुसरे देंगे वो दिल्ली। 10 रुपये दिखाओगे, चालते हैं, केले ले देने पड़े मन्ने 500 रुपया के। ओहो, कद ना दी तेरे ते ढंग की माँ ने, न्यू भी क्यों बिसराओ बेचारा ने? हैं? कौन सा दिन अच्छी आवभगत करे सै। मेरा सुसरा जी वो था जी तो दे देता चोखे। इब ये साले सैं, 10 रुपये दिखाओ दे। मैं तो कित्ते ना जानती, ना तो सामान लेने जानती, ना म्हारे पीहर जानती। तो बात तो नहीं क्या अरे होगी? बात नहीं, कभी नहीं आती। जाओ। आ जाएंगे तो। बाबू, तन्ने बेरा सै इसका सुभाव का, इतना करड़ा क्यां तर बोल्या करे? फिर थारी चूड़ी फूटण का भय सै, तू चल्या जा। थारा अब्बल छोड़ने जी ना करे उड़े जो ते। नाता हो ने, नाता वो हो ने। सुथरा लाग्या करे जांदा। तो ये मैं बूढ़ा हो रहा, ससुराल में जाने जोगा सूं के? कोनी जावे, नाटगी। आप चली जाएगी थोड़ी बार में, इसका तुमने बेरा कोनी जिसा मूंड सै, इब थोड़ी बार में हो जाएगी। बाबू। मेरे ब्याह की टाल करवाओ, और किमे कोनी। बाबू, इसने आप आला भय लागे सै, इक या टाल ना हो जा। अरे, टाल ना होने दियो। हाँ, टाल ना हो तो बाबू पड़्या रहे, एक मेरे दादो होर आधा कुंवारा था। क्यों, तू के चाहो सै? अक यो बराबर का ना हो जाए, तू तेरा ब्याह करे जी ना, ना टैग पर भी। जित तो मैंने सोचा मैं घर खुल जाए, घर खुल रहा है, हांडी जागा ठीक सै। इब के ताले मूंद ले सै। तेरी नीत है ना, मन्ने बेरा है, सब नीत है, ले ले, मन्ने कोन चाहिए। मजाक करूँ सूं यार, जचवाया भी मन्ने है। फिर गाम बरोबर हो लेने दे, लड़ा जचवाया। मन्ने हो गया कि यो ठीक है? यो तो हो गया। खा गया मच्छर है। यो तो हो गया ठीक है। जा रे, कूलर ने चला दे। और मैं पानी पूनी और घाल दिए भाई। तू नहा के तैयार हो, मेरी माँ ने पूछूं मैं। मैं को जाणूं, आप चली जाएगी। भाई, तू ही कह दे बाबू। कभी करड़ा काम सै बाबू थारा भी। तन्ने मनाऊं तो वा माँ रूस बैठे सै, माँ ने मनाऊं तो तू रूस बैठे सै। अरे मैं तो चल्या जाऊं, जाण दे, तेरी मामी मेरे गैल पड़ जे सै। मैं से उठे तो इज्जत बचा के आऊं सूं अपनी। मेरे सुसरे साची कहवाए बिना माननो ही कोन्या। खड़े जा, अपना काम कर दे। वो रामवीर ने मैं कह राखी सै गाड़ी की। चल्या जा, गाग बनाऊं तेरा गाडा। सुना है कोन्या। दे बाबू, मन्ने कह दिया, मन्ने नहीं बेरा, मन्ने पूरे 1000 रुपये चाहिए, मन्ने ऑनलाइन, आज मेरा ऑर्डर आवेगा बाबू। ए, तो फिर क्यां ने खाई तू? 1000 रुपये मिल जाएंगे तन्ने। हाँ, वो आपका लाट साहब है ना भाई साहब, गोज में रुपये ले था तो भी ना दिए, नाट गया, मन्ने ना बेरा बाबू। वो बालक सै, कोई बात ना, मैं दे दूंगा। भड़काला हो जाएगा बाबू, वो बालक सै। ए, तो कोई बात ना, फिर उसकी बुद्धि इतनी ही काम करे। बाबू, इब तो मैं हूँ, तेरी संभाल कर ले हूँ, काबू में राख इसने ना, जब बहू के काबू में आ गया ना, टूक भी ना देगा मेरे जाए पातन। बेटी, तेरा नजरिया ऐसा है, सोनू है ना लायक है, इसा कोनी वो, अब तड़के माटी पिटवा देगा और रोटी ना देगा। अच्छा छोरा है। अच्छा बाबू, मेरा नजरिया, कहना के चाहो, मैं जलूं उस पे? मैंने बोलण दी कोन थारे ते, कोन सी मतलब पेरा पिए। बेटी, थारी कुत्ता बिल्ली आली न्यू ए लड़ाई चाली जा है, किसी टाइम भी थम है ना, दोनों बहन भाई बैठ के सुथरी नहीं बतला सको। छोड़ो न बाबू, तम इन्हां बातां ने, मैंने तो इब सोच रखी है, जब तक मेरा ब्याह नहीं होगा ना, नरी शॉपिंग करूंगी, घणी सारी शॉपिंग करके लाऊंगी। अब तो देखियो तम, नई नई सारी चीज आऊंगी। और हाँ, एक बात तो मैं भूल गई, भाभी, भाभी कहे थी अक मैं भी तेरे गेल बाजार में चालूंगी, ले जानी है कि ना ले जानी बा? हाँ, तेरी भाभी ने ले जाइए और उसने भी किमे दिवा के लाइए उसकी पसंद का, है। सोनू तो सही कोनी, बाजार में जांदा इतना कतरावे है, पूछे ना, बोल के छोरी है, कोई लेके भाज जाएगा, चल्या कोन जा बहू के सेती। बाबू, ब्याह तो मेरा है, फिर भाभी इतना सामान का के करेगी? बेटा, वा भी बालक सै, हैं? और उसने भी चाया करे है। ठीक सै बाबू, ब्याह पाछा ना रंग चा न्यारे होए जा छोरियां के, कोई बात रे, दिन मेरे में भी आओगे। सोनू, कड़ै गया बाबू वो? ये तड़ था ही। सोनू रे। असली कामचोर ला लियो उसने तामी। इब न्यू बेरा नी इसकी कॉलेज की छुट्टी होगी, लुकदा हांडी जा करे किमे मंगा ना ले। इन्ने न्यू बेरा नी ब्याह मंड रहा है। और बाबू किते न किते घाल देगा तन्ने काम, हैं? काम तै बचदा हांडी जा है वो। अरे कुल्फी मंगवाई थी तेरे पे। ओए। आ गया। आ गया। कड़ै जा रहा था? नहाऊं था, नहान भी और मन्ने कही थी कुल्फी वाला चला जाए, कुल्फी ला दे। देख ले बाबू, ब्याह मांड रख्या, भी बालकां आली हरकत देख। काम ना करूँ, सामने करवा ले, तेरी बहू एकली हांडेगी, देखिए काम कर दे। दिखाई थप्पड़, दो धरूंगा। ओ, करे तू। अरे ओ दुष्ट। हाथ लगा, बेबे है यार, अरे छोरी के थप्पड़ मारया करें के? तो यार बाबू के बोल रहा मेरे ते? कुल्फी ए तो मांगी है। अरे पूंजी का डोबू, एक कुल्फी ए तो लेनी थी, जाके ले कोनी आवर। नहाण लग गया था मैं, वो लिकड़ गया। मेरा ब्याह होण दे एक बार, देख तेरी बहू को जानू को ना तरसू एक एक चीज ने, कुल्फी की पेटी उतरिया करेंगी, पेटी। मेरे तै छोटी है ना। हाँ तो? फिर न्यू बात करया करे। बात न, मन्ने के, बाबू, मन्ने के माँ बहन की गाल दे दी बात। देख ले बेटा, ये मन्ने बताई थी ना, कुत्ते बिल्ली वाली लड़ाई है थारी। अर एक मिनट एक दूसरे ना दिखे ना। क्या था बाबू, ना पढ़ाओ इसे। तू इसने कुत्ता कह, कोई आट कोन्या, यो है कुत्ता, मन्ने बिल्ली नहीं कह दोगे। देख ले, मैं कुत्ता हूँ। मेरी लाडो, ना तो मैं तन्ने बिल्ली कहूँ। तू कुत्ते तै कम भी कोन्या, टॉमी भी दूर बैठ जाए, तू तो खोस ले है। ठीक सै बाबू ने मेरे में सदा तू बात करी, तै ज्यादा पढ़ा दी, मेरे तै कम पढ़ाया। अरे क्या की तो बात करी, तेरा दिमाग तो कोन चल रहा, मैं के करूँ? ठीक सै बाबू। आपणे तो ईब न्यू ठाठ है बाबू का राज में, आगे आपणे बहू बणांगे तो चौधर। दुम ता ना, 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 ना। क्या तै ना देवे 20? अब मैं दे दूंगा मेरे बेटे ने। कटवा लूंगी, साची बता रही हूँ। आप देख। मैं दे दूंगा बेटा, 50 का दे दूंगा, न्यू ना करया कर तू। उसने किम्मे कोन कहा बाबू, तू हमेशा मेरे गेल न्यू करे वो। कोई बात ना, अर तू न्यू ना करया कर। देखिए, उसके कानी देख देख के, जल जल के ना, अर देख के हाल कर लिया है। कोई कमी है अपने घर में? सारे रुपये ले जाएंगे मेरे ब्याह में, जितने भी ऊंच बार के, 1 रुपया ना दो इसका कन्यादान में होगा वो, एक भी रुपया ना दिए। ठीक, और मैं है ना और बढ़ा के दूंगा तेरे कन्यादान ते फालतू। हाँ बाबू। ठीक सै, हाँ, तू टेंशन ना ले। भाभी, चाय मंगवाई थी। बनावंदी होगी, अर चाह बनावण में टाइम लग गया करे। कैसे थी मेर ले बाबू, भाभी की चाल ऐसी लड़ है। क्यों है? तेरी कोन लेंदा मेर? हैं? भाभी, चाय ला दे। देख, के जी लिकड़न न हो रहा छोरी का। ला दो, मन्ने 2 मिनट का भी सबर कोनी भाई छोरी का। बाबू, मैं देखता ही और का जाए जब पाछे। कितनी दूर हांडे, मन्ने भूख लाग रही थी। और रोटी पे मैं खा ना सकी, बरती हूँ आज मैं। वो मेरी सासू ने फोन करा था, बेरा नहीं किस चीज का बरत करवाए जा दूसरे दिन। चलो कोई बात ना। तो चाय तो पीऊंगी। हाँ तो चाय पी लिए। आइसक्रीम वाला आ गया। कोन्या खाती मैं। बरती बासी ना। अरे सारे ना काढ ले जिए। कुत्ते की योनि में पैदा होगा तू अगली बार। ले भाई, यो काम भी बढ़िया हो गया अपना, निमट गए। रे, के थोड़ी लुगाई आ रही भाई गीतां आली। मेरे मामा का भी करड़ा काम सै बा। के? तड़के ही 10 बजे लिकड़न लग गया था, 2 बजा दिए। फेर भाई टाइम तो लग गए सै, कोई धाई का हाथ ला के आए हाँ, भात न्योत का आए हाँ। अरे, ई बहू ती गोली ल्याके दे दे, ताप चढ़न हो रहा है। ताप किम्मे कोन चढ़ रहा इसका, सारी रात तो कूदे थी उड़े। फिर के बात होगी, कूदे थी तो ब्याह शादियां में तो कूद आया करें, गोली ल्याके दे दे। आजकल इसे ताप चढ़ सै, लिकड़ा लिकड़ के न गला छुट्टा है, जा। बुखार बुखूर किम्मे कोनी आ रहा उसका, नाचे थी यार, थक गई यार, पसीने में पानी पियोड़ा। इब भी आग चढ़ रही है का? खड़ा हो लिया कर कंती है। बेबे, सांझ न तो के हलवा बना रख्या तेरी मामी ने। ले भाई, साची बताऊं, इसा हलवा कद खाया था मन्ने, कदे सकरात पर खाया था, मेरे बाबू ने बनाया था जब। मन्ने तो माँ खाया है कोनी। अरे तेरा हलवा खाण का मुंह भी ना है बेटा। ए, किम दो मुंह खाया था, वो भी थप्पड़ मार के काढ दिया। बहू बैठी है मेरी स्यामी, शर्मा लिया कर। क्यों? फिर तेरी बहू बैठी है तो बेटा तो मेरा ही है। फिर बेटा है जी दी। बहू न्यू छेता तना जब मन्ने बता दिए ना, काट देंगे। सुसरी ना हमने क्या राखनी थी। अक नी बेटी, ये बुस्सा मुंह ना करी रहा है, सुथरे सुथरे तो लत्ते पहरिए ब्याह में, ठीक है? और अपना झाड़ा पूछी कर ल्यो, तड़के परसों आ जाएंगी ये तेरी बुआ आ जाएंगी, वो तो क्या आ जाएंगी, काम की ना काज की, बे दुश्मन ना आज की। वा एक तो अल्लाह ही कोना खाट पड़ता है। मेरे लिए मौसी ने बुला ले। अरे वह तो क्या ही दिन की भी कोन्या, वह खाण खाण की सै सुसरी, कहे तो वह कति भी ना आवे, वो आई खड़ी रहेंगी। अब मैं कह दूंगी ना जो कति नहीं आवे, इसी बदमाश सै। आए, उस ती कह के आऊंगी तेरी काकी ताई, लाग लपट का बेटी, अर करवा देगी, बांधा जुड़ी भी करना सै, ये लत्ते चालो। ताई बाला ने कह, ये बात करवा देगी, उसका चाव हो सै। हाँ, उसने बुला ल्याऊंगी, वा तो आवेगी, वा तो मेरी पक्की ढब्बण है। और न्यू करे, पहले तो चाय बना ले, और फिर एक गोली लेकर और थोड़ी आराम कर ले, फिर सांझ ने है ना, रात ने अपने जो बांधा जुड़ी का सामान है ना, वो बांध लेंगे। आसंग होगी तो तेरी, ना तो अपने मैं कर लूंगी। तो मुंह ना लटकाए रहिए। कि मुस्कुराउंदी रह, ब्याह का घर सै। मैं फिर मारूंगी तेरा, मैंने को इसका ताप चढ़ रहा है। ए, तू चाय की रहने दे, मैं बनाऊं हूँ दो घूंट। ला रात तू चाय बना दे दो। मैं बना दी। और की, बना दे बेटा। अदरक गेरूं? आ, गेर दे, के मैं गेर दे, तू जा बना दे। वा अलमारी में पड़ी है गोली, वा ले लिए। मूस्यां की पड़ी सै वा। उल्टी बात। ब्याह ना होने देगा कि ना होने दे, तू न्यू बता दे। बुखार की गोली सै। तू जाके और डॉक्टर ने बुला लिया, 100 वाला आ जाएगा। आजकल के बुखार गोलियां तो ना उतरते। अरे, और वो कित गया वो लंबे दत्ता वाला? मन्ने के बेरा कड़ गया, मैं तेरे साथ आया सुबह, मन्ने पूछे सै तू कित गया? अब वो छोरा भी ना दिखता मन्ने, छोटला भी। आए, जा फोन मिला तेरे बाबू तो। वो तो क्या नहीं मिला था, वो तो उछलदा हांडै, उसका ब्याह का चा चढ़ रह्या सै। ब्याह का चा चढ़ रह्या, किमे काम तो ना करवाता। टूमा की कही थी अक मैं टूमा आले धोरै जाऊंगा, देख ली चाहे तू फोन करके, आड़ै आ लेण दे चाहे, जो उस आदमी ने वो काम करया हो तो, मन्ने बेरा सै ना। हेलो, कित सै बाबू? तो खेत में तो सारा काम निमट लिया, इब खेत में के करो सो? तमने जो काम कही थी वा करो। टलता हांडै सै। ले बात। घरां आ जा, न्यू कह, मैं के बात करूंगी, न्यू कह घरां आ जा। घर ना आ जाओ, हाँ, आ लिया हमें, या छो मारी सै मेरी बात, बेरा कोन तमने। ठीक सै। बता, खेत में बैठा सै। भाई, इस आदमी ने तो कति प्राण पी लिए मेरे। अब बेरा ना कद गल्ला छोड़ेगा। मर जा तो रंडापे की 3000 रुपये पेंशन मिल भाई, है किस भाई, कति दुखी कर दी मैं तो इसने। सच्ची बताऊं, आत्मा तो। बहन। अरे मैं प्लास्टिक की पहरी सूं, काढ के बगा दूंगी इन्हें। ए, फिर भी श्यान तो सै। के श्यान सै? एक भी काम बड़े सिर का ना करता। अरे ब्याह का घर हो, मर लग है कि तो ब्याह का घर सै। रांड लुगाई न्यू कहा करे, कोई शुभ काम जांदा हो, गाल में मिल जाए ना, तो नफरत करने लग जाएंगे लोग। ये प्रवचन ना दे, बातां ना, है ना, न्यू तारया मना करो पाणी के ऊपर तै, जाकर दो घूंट चा की बना ले। तेरा तो अब करड़ा काम सै। ठंडा ले दे थोड़ा सा। ल्याऊं, ल्याऊं सूं, बना के ल्याऊं। अरे कति जमा ए मोटी अकल, ये मेरे पैदा होने थे के? दुनिया के इसे बढ़िया बालक हुए हैं, मेरे बेरा ना क्या था भगवान ने या खदरोल दे दी। ले वा गर्मी ने तो तोड़ पाड़ दी जमा। अर यो मिस्त्री देख ले, पंखा 4 दिन हो गया आज लगा के नहीं गया, ब्याह का काम नू देखे ना अब तक। अरे सुना है के? हाँ। क्यां में लाग रही है, बाहर ना एक बार। हाँ। बाबू कित जा रहा है? बाहर नहीं जा रहा है। मिस्त्री कोनी आया के पंखा आला? आया था, मैं भीतर काम लाग रही थी, फिर वापस भेज दिया मैंने। तो वापस क्यों भेज दिया? तन्नै नू बेरा मेहमान आवेंगे घर में, पंखा टंगवा लेंदी कम तै कम। तो मैंने नू कह दी, बाबू आज जब आ जाओगे शाम ना, आप भी आ गई, आ जाओगा, आप ले आइयो बुला के। कोई ना, मन्ने जाना पड़ेगा। अच्छा, मैं नू कहूँ था, शॉपिंग सारी होगी? कड़े होई है इबे, शालू के सूटे सूट आए हैं। और रुपया की जरूरत हो ना, और ले जाइए, किसी भी चीज की कमी नहीं रहनी चाहिए। अच्छी बात करो, रुपया की तो जरूरत है ही, इब आया के है, इब तो सबके में रह रहा है। तो वा ए कहूँ हूँ मैं तने, इब थारा लुगाईपताइयां का काम सै, यो सूट साट लेने, मन्ने तो बेरा कोनी इतना। मन्ने बेरा वो तो, इब शालू का छोटा मोटा सामान रह रहा है, वो मैं के गेला चली जाऊंगी, मैं के चली जाऊंगी, आपने चालना पड़ेगा, उसकी तबीयत खराब हो जा है। मन्ने स्याणी थोड़े काम हो जा सै, किते टेंट आले ने साई देणी, किते हलवाई ने देणी, सौ काम सै मन्ने तो। अच्छा, सिर पे माँ कोनी, माँ होंदी तो सारा काम आप साम लेंदी। हाँ, हाँ, टूट गया तू तो काम में। के हो गया बेबे तेरा? इब लग तो यार न्यू कदी हंसण कोनी। इब तो मेरा ब्याह होया कोनी भाई साहब, आगी बात समझ में। अरे बे पहले तू बोला, ओहो, मन्ने तो इतने काम सै, धणी बीर मर गए के काम में टूट गए? काम तो शालू, हम ना मरे, इब हम जीवां हाँ, और हम तेरी हर ख्वाहिश पूरी करांगे। भाभी, तू सोचे है, यो जड़खोरा ना सोचता नहीं ये सारी बात है, ये तो ये बीर भी बचाता होगा, है ना? पक्का बता दे। शालू। ये बात थी ना? समझ गई थी मैं। मजाक करे। बूझ ले तेरी भाभी पे, मैं रुपये और दूं था। हाँ, तेरा मुंह है, मुंह देख के बात करया कर। मैं तो नहीं खर्चा करवाऊंगी, मैं तो देख, तो दिन आएंगे मेरे। ये 15 दिन पाछे रांद कट जाएगी, फिर कराइए इनका। अच्छा, अगला का खर्चा करवाऊंगी। क्यों, क्या बना गया? अगले तेरे बरगे को ना, ठीक है, टटमुंजिए। मैं ना बुलाऊं। खुले खर्चे के मेरे पे खुले। देखांगे। ये दोनों बहन भाई हमने याद कर कर रोया करेगी। सोने की चूड़ी नू पहरी रखा करूंगी, तेरी बहू नू दिखाया करूंगी, देख। तेरी भाभी तो ना चढ़े। हैं? मैं तो ना चिढ़ूं, तू किमे पहर ले। ए भाभी, साची बात बताऊं ना, तेरी तरफ तो मैं न्याल हूँ कती, और मैं तने कहूँ, अगर मेरी जिठानी हो ना, तो भी तेरे वर्गी पा जा। शालू, मैं नू चाहूँ तू हमेशा खुश रहे। फिर खुश ही रहेगी। तो वो तो मन्ने ही बेरा है, फिर मैं आपने बताऊँ। बात सुन, सुनार के जाया? जाया, तड़का ठा ल्याऊंगा वे सारी टूम। मन्ने नू कही डिजाइन मैं फाइनल करूँ। जै मेरे टूमा के डिजाइन पसंद नहीं आए ना भाई साहब, उल्टी दे दूंगी, देख लिया, असली ला लिए मन्ने भी। शालू किसी बात करे है, मैं के खराब टूम बनवाऊंगा? और रही तेरी पसंद की, थोड़े दिन रह रहे हैं, ब्याह शादी में इतनी पसंद कोन चल लिया करे। फिर रुक जाओ ना, एक बार दिखा दियो शालू ने। मेरी पसंद ना चाले, ब्याह पाछा तक मेरी पसंद चालेगी भाई, टूम मन्ने पहरनी है। और तू देख लिए, मेरी सासू भी मिनट में नाट जाएगी, जैसे मेरा पाटा ना मेरी पसंद की टूम ना आई। कदे खोया फिर। तो ठीक सै बेबे, तू शालू, ब्याह पाछा ना, इब भी तेरी ये पसंद चालेगी, दिखा दियो एक बार इसने। तामी ननद भाभी बतलाओ, मैं तो हलवाई धोरै जाया हूँ एक बार। उसने सामने बुलाया था, और वो पंखा आला ने टंगवा लिए पंखा। शालू तू करिए वो काम। अभी तो कोन करा, ब्याह पाछे सिमरा करांगे। अच्छा, आरामी गर्मी मना है। जाओ, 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 जाओ। गर्मी। छोरी उड़ गई, ये तो फायदा है। क्यों भाभी? और के? ब्याह तो पहली सारे कष्ट भुगतने पड़े, पाछे तो ऐसा होगी, बहू, बहू। छोड़ ना शालू, और बता तू। और क्या कमी है? आज मेरी जिठानी तै बात हुई मेरी, भाभी जमा तेरे वर्गी है, कती नू इतनी आराम तै बोलै थी। मन्नै लागै मेरे सारे सपने पूरे होंगे उड़ै जाके। और के, मैं तो नुए चाहूँ हूँ। एक बाहर जैसी जिठानी मिल जाएगी, है, माँ जैसी सासू, और देखे ने बाबू की जगह सुसरा हो जाएगा। उननै देख के मन्नै ना भूल जाइए। ए ना भाभी, तन्नै तो मैं क्यां तै भूलूं थी, पर नू पक्का मन्नै बेरा पाट गया, थारे तै बुरा लड़ा रखूंगी मैं। मैं नुए चाहूँ तू खुश रहे। अच्छे ना। या बुढ़ी भी दुखी कर रही सै, बता ले नहीं जावै सीता कन। आए। हाँ माँ। ले, ये डोली धर दे। तू झाड़ू काढण लाग रही, वा कित गई? माँ, उठै होगी, चाह दे के आई हूँ। चाह दे के आई हूँ? हाँ। बड़ पै चाह दे के आई है? दे आई माँ। क्यां तै? क्यों बिगाड़न लाग रही है आदत? बेड्डां पै चा दिया करै के कोई? कोई ना माँ, बालक सै। अच्छा। राम राम। गंगा नहा कै आई है बेबे? हैं? ये राम राम नै छोड़ के ना तड़के काम करवा लिया कर। ओड़ बर ते सोणा ठीक ना होता। ना माँ, गंगा तो ना नहा के आई, वो मेरी भाभी ने बताई थी, मैं कहा अपने सासू ससुर ने ना उठते ही राम रामी करनी चाहिए। या बडली तो पां दाब्या करे। कोई ना, तड़के तो मैं पैर दाब दूंगी। ईब तो दाब दे, बैठ जा मुड्ढी पे, ले दाब दे। बात सुन, वो तेरा था पीहर, और यो है तेरा सासरा। तेरे पीहरियां नै तो बताई होगी ना थोड़ी बहुत, अक सासरे में टेम तै उठ्या करें, बखत नहाया धोया करें, जब रसोई में बड़्या करें, फिर एक आधा काम करवाया करें। इब या एकली लागी रहगी, या इब ती करया ही ना करती। वो माँ, मैं मेरे घरां वारी उठ्या करती, तो आदत सी ना पड़ी है। सोच के तो मैं भी न्यू ही सोई थी, अक सवेरे बखत तो उठूंगी, पर आंख ना खुली। तड़के तै कोशिश करूंगी। इतनी मीठी ना बोलै, मन्नै घणा मीठा आदमी अच्छा कोनी लाग्या करै। Our new बता दे एक बार, कै एक दिन में आदत पड़ेगी, फिर मैं उस हिसाब तै कह दूंगी ना, 20 दिन, 25 दिन, महीना, कै एक महीने लेगी। अरे घर का काम है, आदमी एक दिन में न्यू समझ जावे, अक यो काम न्यू करणा है, इनमें भी दिन लाग्या करै के? फिर माँ, आप छो क्यों करो हो? या बात तो तम मन्नै आराम तै भी बता सको थे। तई तो के मन्नै जेल ही मारी है तेरै, आराम तै तो बताऊं हूँ। देख, वा बड्डी है, वा तड़के 4 बजे उठ ले है, सारे काम नै सटासट दाब दे है, ये उसनै भी तो आराम मिलना चाहिए। नेग में भी तेरे तै बड्डी है, वो भी तेरी जिठानी है, तन्नै बत्ती काम करणा चाहिए, उसनै थोड़ा करणा चाहिए। पर तू और ऊपर उठे। 4 बजे घणा वक्त तो नहीं हो गया? तू 5 बजे उठ लिए, पर 5 तै 1 मिनट ना करिए, अलार्म भर के सोइए। एक बात मैं प्यार तै समझाया करूँ, समझा ना? मतलब एक बात मैं प्यार तै बताया करूँ सारी बात। फिर मेरा छो उठे पाछा, फिर मेरे पर कंट्रोल ना होता, तो थोड़ा ध्यान रखिए मेरा छो ना उठे, ठीक है? ठीक सै। इब एक पां दाब दिया, ये दूसरा गाल बकेगा। ले, आप तै तो कोन्या कहवै तू। सील सुखी हो, बूढ़ सुहागण हो, तेरे भाई भतीजे जिंदे रहैं, थारी जोड़ी बनाए राखै, अर तेरे में सद्बुद्धि का ज्ञान दे परमात्मा। तावली समझ जा मेरी बातां नै, आंख्यां तै समझ जाया कर, मन्नै बोलण की जरूरत ना पड़ेगी। ठीक सै, उठ ले, जा बना ले दो घूंट चा, आप भी पी लिए, मन्नै भी दे दिए। हाथ धो लिए पहले, हाँ, सुत्ती उठ के आई है, और आज पाछे नहा लिया कर पहले। सीळी होगी या? मैं क्या करूँ, कोना पीऊँ। क्यों घाल के ल्याई थी फिर, ना पियो तो? माँ ने धक्का दी है। माँ ने धक्का दी है? पर डांट क्यों मारा है? नहीं तो थारी माँ है, मैं थारे ती किम कहूँ के? पर तू बोले कहती भी कोनी और तू सुनती भी कोनी। तमने नू बेरा आज होया के है? के हो गया? मेरा जी कोन लागता अड़े। अड़े जी कोन लागता? अरे तो ब्याही तो उरै आ रही है, आड़े जी लगाना पड़ेगा। कि मैं आज थोड़ी वारी उठी थी, माँ ने मेरे ते इतनी तो भड़का दी, और तू भी मनाण की बजाय मेरे पे छो मारे है। आड़े मना के मैं तेरे लाड करूंगा, ठीक है? न्यू करूंगा, गुलमुलिए मेरे, उठिए रे, उठिए रे लाडू, आड़े वो ना चले। और वो तो ठीक सै, माँ ने तू थोड़ी सी धमकाई है, तो ना तो माँ तो घेखड़ा लेके आ ले आड़े। मार भी दे है? ना, क्यां नै मार दे है? तो क्यों, हम के कोई गलती करा, तो वारी उठना कोई गलती थोड़ी है। मैं सीख जाऊंगी आस्ते आस्ते। कदे? मेरा घर में काम ना करया करती थी, ना मैं कद बखत ते ठाई किसे ने। वो तेरा घर था, समझ गई? अरे यो तेरा सासरा का घर सै। अरे काम करना पड़ेगा। तो छोह में बोलण का के मतलब, प्यार तै बोल के भी तो करवा सके ना। माई मेरी प्रिय, ठीक है, लेडीज मित्र, मैं आपने सही समझाऊं हूँ, कोई दिक्कत कोनी, माँ ने कह दी। अब माँ ने समझाओ, अब मन्ने नू नहीं बोलेगी। उस ताईं समझाण को नाम ना ले, हाँ, नहीं तो आगे आगे तू और गेल गेल चप्पल। इब तन्ने बेरा है ना, तू लेट उठी। मैं तो नू सोच 1 घंटा लेट उठी थी ना? हाँ तो? और 1 घंटे का तन्ने देख ले के सजा मिली है। सारा काम करके आई हूँ, हाथ दुखे हैं। घणी चूं चूं ना करे ने। और जे हाथ दुखे हैं, मैं गोली ले दूंगा दर्द की। गोली ले, रोटी खा और आराम कोनी करना। के तो माँ धोरै बैठना है या फिर काम करना है। आराम कोनी करना सारे दिन? अरे दिन में कोनी सोणा। हाँ, तो काम हो गया तो इब सोऊंगी। सारा दोपहर तो मन्ने काम करे है, इब घंटे 2 घंटे तो सोऊंगी। घंटे 2 घंटे घेर में चालना है, छानी काटनी है। इब इसे दोपहर में? हाँ, फिर 3 बजे डांगरां टाइम हो जाए नीरण का, फिर हो जाए 6 बजे धार काटण का। यो तो गलत कर रहे हो तम ही। तम ब्याह तै पहले तो फोन पे सारे इतने सुथरे बतलाया करदे, नू रखांगे, रानी की ढाल रखांगे, माँ कहा करदी बेटी है मेरी। अरे तड़के 8 बजे लाई थी, 11, 9 बज गए, इब रोटी खाई है, हैं? अरे इब तू नू कहे घेर में चालना है, क्यों भाई, मैं के डांगर हूँ, दिन में सोऊं ना? 11 बज रहे हैं ना, जिद्दे मन्ने तेरे तै न्यू कहे, चल छानी काट ल्यां। 12:30 बजे तो लाइट चली जाएगी, फिर आओगी सांझ 7 बजे, पाछे हाथ तो लागे रहे उठे। कोई ना, कर लूंगी मैं काम, पर अपनी माँ ने समझा दो, मन्ने आराम तै बोलेगी। माँ ने तो बाबू ही कोनी समझा सक्या। और रही बात थारी सासू बहू की लड़ाई, थारे धोरे रखा करो, थारी बातां ने दबोची रखा करो। मेरे ताईं पहुंच गई, फिर मैं माँ ने कह दूंगा, फिर आड़े खड़्या पड़दंग बाजेगा, फिर तू खड़ी खड़ी देखिए, इधर मैं खड़्या खड़्या देखूंगा। मैं बता भी नहीं सकती कि इस घर में मेरे गेल के हो है। गुरुजी मेरे ताईं बता लो जो बतानी है, भीतर भीतर है, लेकिन जै दरवाजे तै बाहर बात चली गई ना, फिर खैर नहीं है। अरे ना बताना मन्ने, जा। हाँ, घूंट भर ले इसकी तावली सी। अरे इसको अपना आड़े मत धरिए, बाहर ल्या। गला में दे दे गूंठा मेरा। या चाह अटक गई थी, नीचे सरकाई सै। लिया बाहर ठा लिया। आड़े मतना बैठा, आड़े आ जागी। अरे वो तो किसे गेंडा हिसाब तै चला होगा। तू आ जा, आ जा, तावली सी। ए भगवान, अच्छा कैदखाना में फंस गई, ब्याह के कर लिया ये तो मन्ने, पंगा कर लिया। कोई बात कोनी, तू बाहर आ जा। सोनू, देख भाई, मैं न्यू कहूँ, ये खेती वाला धन धंधा छोड़ दे, ब्याह तै फारिग हो लिए, सारा काम बढ़िया हो रहा है। कोई कंपनी देख ले, इस खेती वाले में तो मैं सिर दे ही रखूंगा। बाबू, किसी बात करे, कंपनी में 15-16 हजार रुपये देंगे। वाह मेरा बेटा, 15-16 तन्ने किमे कोनी लागदे? अरे तू 15-16 ल्या तो सरी। तो इतने तो खेती में कमा लिया हाँ बाबू। तो इतने तो अपने खुड कोनी, लोगां के खुड पाड़ां हाँ आपां, हैं? बाबू, अरे मैं, मेरे तै बनेगा ना, इतनी कर लूंगा। अरे तू अपने कंपनी वाला काम बढ़िया है। बाबू, इतना पढ़ रह्या भी कोनी मैं, 10वीं पास ने कौन कंपनी में लगावैगा? अरे अनपढ़ के अनपढ़ लाग रहे, 10वीं पास वाली कौन सी बात सै? हाँ बेटा। एक बार शालू का फोन आ रहा था। फिर तू बात कर ले। मैंने तो कर ली, थोड़ी दुखी सी हो रही है। दुखी हो रही है? ल्या, मन्ने दे। हाँ बेटा। हेलो। हाँ। राम राम बाबू। राम राम बेटा। बाबू, एक काम कर। हाँ। जो भी काम करे ना, छोड़ के तावला आ जा आड़े। के हो गया बेटा? ले जा बाबू मन्ने। ले जा? हाँ। देख, ए बावली लाडो, के बात भी, मन्ने बात तो बता। बावली हो कोनी रही बाबू, जान मर रही ने। बड़े अजीब आदमी है, मन्ने बावली कर देंगे उरे। ना बेटा, कोई बावली कोनी करदा, हैं? अर तू न्यू किस तरह बोलण लाग रही है? बाबू, तू अच्छा है, तन्ने ना समझ में आती। अरे या मेरी सासू कसूती खोटी लुगाई है। अरे तेरे जमाई की बात, वो भी अपनी माँ की मेर लेवे। मन्ने ना रहना, मार देंगे मन्ने तो ये। बेटा, इसी बात कोनी, या भी तेरी माँ है, सासू थोड़ी है, तेरी माँ है, हैं? अर तू दिल पे ना लिया कर इनकी बातां ने, माँ बाप तो न्यू डांट दिया करें। बाबू, कितनी बै दिल पे ना ले बात, तड़के 5 बजे ठावे, न्यू कहे सारा काम एकली कर, बडली ने तो बोले घणे दिन कर लिया, छूट देंगे। इतना काम करे पाछे भी इतने नियम बाबू, दिन में नहीं सोना, कोई किमे सुना दे तो किसे तै बतानी नहीं। बाबू, मेरे पे कोना झेले जांदे ये। मेरी बावली लाडो, यो उरे तो तेरा घर था और वो उड़े तेरा सासरा है, ठीक है? देख बेटी, उनका कहने में तो चलना ही पड़ेगा और घर का काम भी करना पड़ेगा। बाबू, सासरा तो इसका मतलब न्यू थोड़ी के तो जेल बन गया। ना ना बेटी, सासरा कोई जेल थोड़ी होया करे, हैं? और मेरी लाडो ने जम्मा भी दुख कोनी उड़े। अम्बा बाबू, भाभी ने तो तुम इतनी बढ़िया ढाल राखो हो, ये तो मन्ने ना राखते न्यू। बेटी, इब तने इस घर का आवड़ कोनी आया है, इस कारण तो वा तेरी सासू थोड़ी धमका दे है तने। अर ज्यों ज्यों तनाव बढ़ावैगा ना, जिद मेरी लाडो छाती कै लगा लेगी वा तन्नै। रहण दे बाबू, मन्नै बेरा पाट गया, तू भी मन्नै टाणा चाहवै था, टाल दी। अरे बाणे की ओड़ी बोला तू भी। ना ना बेटी, माँ बाप पै किते बाळक बोझ होया है के कदे? बोझ कोनी था बेटा। पता ना मेरा बाबू, मैं के करूँ तो, इब तू न्यू बता, तू समझा जा तो इन्नै, ना लेकर जा तो। हाँ, देख, इब काल करी ना, बढ़िया बात, सुथरी बात करी। हाँ, मैं मार दूंगा चक्कर और मैं समझा दूंगा, ठीक? हाँ, तड़कै आऊंगा बेटा मैं, ठीक है? भुलाइए ना बाबू। नहीं लाडो, आ जाऊंगा मैं। ठीक सै। हाँ, अर तू सै ना, न्यू ना करिए, देख इब रोवण लाग रही न्यू, हैं? देख, भुंडी लागे बेटा, हैं? अर हंसी खुशी तै रहा कर उड़ै, जिस तरह उरै रहा करदी ना, न्यू ही उठै रहा कर मेरी बेटी, हैं? ठीक सै। हाँ, ठीक है, मैं तड़कै आऊंगा। के बात होगी बाबू? अरे के बात होगी? काम तो कदे कर्योड़ा कोनी, हैं? उड़ै थोड़ा बहुत काम करणा पड़ जा है। छोरी की आदत कोनी बण रही, नए घर का आवड़ कोनी आया करता वाला काम का। तो मैं तन्नै कहूँ था ना बाबू, इतना सिर पर ना चढ़ावै। अरे तन्नै भी जमा प्यार दे दे के उसतै बिगाड़ दी जमा। एक बात सै सोनू, चला जाएगा बाबू, समझाया। तू भी बावळा है। अरे तू कोई सा सिर पर तो गेर राख्या, मन्नै तो तू भी उतना सिर पर चढ़ा राख्या है। बाबू, दो दिन ब्याह नै कोनी आए, तै जांदा अच्छा लागेगा? के कहेंगे? बेटा, एक बार वा राजी हो जाएगी, मैं जा आऊंगा, खड़्या खड़्या मिल आऊंगा, कोई बात कोनी। 5-7 दिन में ले आवांगे, क्यों जाओ बाबू जी? अरे तो तड़कै फेर फोन आवैगा जी, फेर तड़कै ही कह दूंगा, मैं के जाई है बैठ्या हूँ, तू समझ्या कर बात। थोड़ा धमकाया कर बाबू तू, ये ब्याह दी थी दीवा। बेटा, वो तो धमकाणे लाग रहे हैं, उरै नै तो मैं धमकाऊं, जो और किमे सोच जा तो और बाळक सारे एक से कोनी होया करें, एक नै तो सोचणा पड़ेगा। तेरा क्या बढ़ रही है? कुछ ना, बर्तन जचाए। के करण लाग रही सै? बर्तन जचाए सैं। बर्तन का काम रह जा सै, माँ कित जा रही सै? माँ बाहर नै जा रही होगी। बाहर नै जा रही सै, घेर में जाके देख आ सके, उन डांगरां नै क्या हाल कर राख्या सै, गोबर काट काट के सारा। मन्नै तो गोली ली थी और मेरे तो गंगेड़ा सा होग्या और मेरी आँख लग गई। अच्छा। तन्नै तो ब्याह नै इतने दिन होए सैं कि 15-20 दिन सारा गया सै। मेरे ख्याल में रोज गोली ले। फिर मन्नै के कहा चढ़ाया बुखार? सर कि जी तो मैं न्यू कहा करता, मैं थोड़ी नाच्या करी। फिर नाच्या गया, खुशी खुशी में सब नाचैं, कौन ना नाचते? हिसाब का नाचै फिर ये। ये बहुत लटका के खड़ी होगी। चढ़ना ही था यो। अच्छा, चढ़ना था। काम थोड़ा हो जाए ब्याह का घर से यो। इतने दिन हो लिए, ब्याह का रह जागे। फिर मैं के ब्याह का बताऊं, यो कितना बखेड़ा खंड रहा था, संगवाण में टाइम लाग सै इसमें। बेरा कोनी कितना टाइम लागे है, तेरी शक्ल देख ले तो न्यू होए रह जाने, बेरा कोनी कितना दिन की बीमार सै। फिर बुखार में होगी। अरे एक बार स्यालू दो काम करते न्यू कह दे, मेरी तो तबीयत खराब हो रही, मेरी आशा में कोन्या, आराम करूंगी। तो फिर तू उसके गेल चालेगी के तू? फिर नू तो देख ले, किसकी भी तबीयत खराब हो रही है, थोड़ा बहुत गैल लाग कै करवा दे। काम कर्योड़ा कोनी बावली, बिना माँ की बेटी थी, अर बाप के न्यू होया करे, लाडली होया करे बेटी। इब आई सै काम में, धीरे धीरे सीख जाएगी। ठीक सै, मेरी थोड़ी दिक्कत है। अरे तो दिक्कत तो तेरे लिए भी सै, भागवान है, जिद्दे मुंह फेर के खड़ी हो जाएगी। तई बता के करकाणा है, के कहो था प्लाट की? उड़ै घेर नै जाके साम्ह आ जा। ठीक सै, कर। अर के टाइम हो रहा सै? उन डांगरां नै एक बार तो तूड़ी गेर आया था मैं। चल तू, आऊं। हाँ, न्यू कह दे, वो चाट भी भेज दिए उनकी। तो ठवा दिए मन्नै गोबर, एकली तो उठे के मेरे तेल। ईब तो जगा ले जा साथी। तू चाल पड़, मैं ना जगाती। करड़ा काम सै भाई, इन्हें भी समझाना। आज तो डांगर तिसाए मरण लाग रहे हैं, कई वार हो ली। शालू का फोन आ गया, बात करवाण लाग गई फिर। ले। प्या दिया पानी? हाँ, धरया है इब। फिर उस शालू का फोन ना आ गया था, तो लेट हो गए थे। मेरी बात सुन, गर्मी पड़े सै और छोटा बच्चा सै यो, दो तीन बार पानी दिखाया कर। तो दिखा तो दिया। दिखा लिया, इब तिसाया मरे था, बता। छोड़ या बात तो, मेरे उस शालू की टेंशन हो रही है। के बात होगी? कदे आपां नै गलत तो ना कर दिया है? क्यों? आपां नै घर देख के करना था। मैं बताऊं तन्नै, गाम में नंबर 1 घर है, चौधरी आदमी सै। रुपया तो नंबर 1 होण तै कुछ ना होता, मन्नै तो उनका व्यवहार ठीक ना लागता। उसके रंग चा करण के दिन थे, क्यों रोवे है वा? अरे उसने रुवावे भी तेरे ही बाबू की सह सै। आई समझ में? तम इतनी सह ना लिया करो। पहली तो मैं कहा करदा, भाई इसने काम की ओड़ बिठाओ, काम नहीं सिखाया उसते, बस पढ़ाई पढ़ाई में ध्यान। तो बालक है वा। बालक सै, ब्याह दी थी, बालक कोन रह रही। तो स्याणा, हम इसी कुछ ना कहते, एक बार जाके देख आंदे। मैं बताऊं तने, तै बाबू की ढाल ना करया कर। एक तो बाबू ने समझाऊं, तन्ने समझाऊं, भले जाके देख आंदे, किम्मे दिक्कत कोनी, और मैं फोन कर लूंगा, फिर भी घणी वा करेगी तो। हम तो समझ रहे हैं, तू और समझ जा। देख, मैं पागल सूं के? हाँ तो रोवै आपे थी, काम का तो लखण कोनी यार, जी लागदा हा लागेगा। तन्नू बेरा नहीं, कितनी लाड चाव में रहा करदी उरे। काम तो वा करे है, काम आड़े ना करया करती वा। के काम करया करदी? आगे तो आगे आप ही करया करदे काम। वा तो कॉलेज में तो आई अपने, अर ये ले घर ने बैठ जाया करदी। ठीक सै, तू ना समझे। मैं कोन समझूं, मैं सही बात कहूँ, मैं समझता कोनी। हद होगी। जीजी, जी, के करो हो? ले काम कर दे ने। हाथ झड़का के और मेरे सिर में तेल घाल दे, मन्ने सिर धोणा है। बेबे, तेल तो बाद में घाल दूंगी, पहले एक बार काम कर लेण दे। जीजी, फिर मैं नहा लूंगी ने, फिर वो तेरे के लिए काम भी करवा दूंगी एक आधा। अर जे ना ही नहाई ने, तो माँ फिर रसोई में भी ना बड़न दे। ले मैं तो बेबे, माँ छोह में आवैगी, सारा काम पड़या है आज। मैं करवा दूंगी, कोई नहीं। मान्या कर शालू तू। ओहो, मन्ने ना सिर धोणा जरूरी है, बिना तेल लाए मेरे बाल झड़े हैं, पहले इतने झड़ रहे हैं। आजा, लगा दे, लगा दे। मैं ना गेल के गेल सिर धो आऊंगी। माँ आगी ना, चार बात हमने सुनावैगी। तेले तो करवाऊं, कोई जुर्म थोड़ी करां। इब घर में इतने पाबंद हो गए, अपनी मर्जी तै नहा धो नहीं सकते। घाल दे जीजी, और किस पर घलवाऊं मैं उरे तेल, तू ही तो है। थोड़ी हल्का हाथ मालिश करिए, मेरे सिर में है ना उरली बल चोट लागोड़ी है पुराणी। भाभी तो कति ध्यान रखा करती। अरे ये बुरा है पास तो ना तेल घलवाया ना, कसूते बाल झड़े। तो बाद में घाल दूँ, काम कुम करके। फिर माँ नू कहती बाण तक नहाई ना है। या भी तो दिक्कत है ना। अब आराम ते जीजी। एक बात बताऊं तने जीजी, तेल घलवाण ते याद आई मेरे, मेरी भाभी के मैं तेल घाल्या करदी ना, और चुटकी भर के सर में, और भाज जांदी, नू कहंदी जूं थी। कसूती गेल होया करती मेरे, पर मैं थमदी नहीं, कसूती तो भाज्या करती। कसूते याद आवें वे दिन भी। मैं तो नू सोचूं, अपनी जोड़ी भी नू की नू भूल जा उन बातां ने जब। इब याद राखी रहेगी के तेरी बुआ की बातां ने, तेरी भाभी की बातां ने? के बात हो गया माँ? छोरी है तू इस गाम की? क्यों? हैं? ये लटूर खंडा के बैठी, जुकर मैं आई हूँ, और भी कोई आ सकै था। हाय। तेल तो घलवाऊं माँ। कते डूबगी? माँ, मन्ने तो कही थी। के कही थी तने? काम कर लूँ, फिर करवा लूँ। बात सुने। ये सिर धोना था, तेल तो घलवाऊंगी। हाँ, तो ये चलत्तर मचाने की जरूरत ना है। तेल घलवाना चलत्तर है? चलत्तर है। ये ठाली टेम में आळियां के काम होया करे। काम कर ले, देख ले वो कप्पा में तो माँ कुत्ते मुंह दे दे। जानवर कोना, इंसान हूँ। काम के टेम, इब नहाना था, सिर धोना था, तेल तो घलवाऊंगी। हमने इतना टेम कोना अक एक दूसरी के तेल घालते हांडां। मैं जानवर कोना तो, मन्ने नहाना धोना भी, वो मैं टेम पर काम भी कर लूँ, रोटी भी टेम पर खानी, आराम भी करना हो माणस ने। अच्छा, मतलब हम फद्दू हाँ, या बहू फद्दू है, सारे दिन लागी रहो है, हैं? तन्ने तो सारे काम अपने टेम पर चाहिए, ये यार, ये अपने इत्ते करवावे। तो माँ, तने क्या हालत कर राखी है, अपने घर में डर डर की रह या, ये कोई अच्छी चीज है? कद डरा दी है मन्ने तू? तेरा नाम लेने तै पहले कांप जा है या, आज बुखार में लाग रही, देख कितनी बुखार हो रही। तने शर्म नहीं आती? या बुखार में भी लाग रही, और तू इसके आगे लटूर खंडा के बैठ गई, कती उतर गई के मैंने काम करवाया है, पर ये मैंने नहाना था तो तेल घलवाया है, तेरी ढाल इस पर डांट ना मारती मैं। बात सुन ध्यान तै, ये डोंडरे आड़े ना चलना है। थारे पीहर होया करते ना, वो पीहर होया करते। तो माँ, चाहे सासरा हो और शरीर तो इब आड़े आया है ना, तो बाल भी गेल आए हैं, तेल भी मांगे हैं शरीर। तेरा घर का काम मांगे है ना, तो मेरे बाल भी तेल मांगे हैं। अच्छा। हाँ। मतलब न्यू कोन्या और शरीर काम भी जबे करेगा, जब टाइम पर रोटी खाऊंगी। न्यू कोन्या सुधरे है। के मतलब? हजार बार समझा ली, कोन्या पल्ला पड़ती ना। फिर मैं अपनी आली आ पाऊंगी। समझाती कोनी माँ, डरावे तू तो नू चाहवे है, सिर्फ काम करें, ना रोटी पानी खावें ये, ना सोवें ये। हम के माँ दिहाड़िए हाँ, अक हम कदी कोल्हू का बैल हाँ। गलती है ना, ये बात मारने की जरूरत कोन्या है, समझ? दर्द हो माँ। दर्द हो है माँ, म्हारा भी दर्द हो है, इसका भी दर्द हो है, सबका दर्द हो है। तेरे कर रखा है सबका दर्द। चैन तै क्यों तू ना रहती, क्यों ना मन्ने रहने देती? अच्छा, मन्ने कर रखा है, के तेरे भाई रो दिए मन्ने? माँ, मेरा भाई तक मत ना जावे, मन्ने कोई तेरे घर का निकाल ना दी। न्यू शुक्र मान, अक बिना माँ की बेटी ने छोरे का ब्याह ल्याई, ना तो है ना, इब एक मिनट लाऊंगी। मन्ने भी ना बेरा था, सासू इसी हो है। मैं तो न्यू सोचा करती, माँ की पूर्ति करेगी। जब मन्ने न्यू बेरा होता ना, तेरे घर में कदे ब्याही ना आती मैं। हाँ, तो ना आती तो के जुल्म होता? राक्षसी है तू, लुगाई थोड़ी है। बताऊं कितने? तमीज कोनी बोलण की। तमीज, ओह। बड्डा तै सीखी जाया करो, थारे तै के सीखूं, चिल्लाणा। पहचान के। समझा ले इसने। समझा ले, तोड़ दे हाथ। चलो जा तू भीतर बेबे। भीतर जा तो कितनी कुआं में बाड़ेगी जीजी मन्ने? ना भीतर जा तो के हो जाएगा? बात सुधर जाएगी के? तूने काम की कोना कहती, इसकी गैल गैल बैठ जा तू, हैं? और बड़ी श्याणी होकर डूबी पड़ी तू। और फिर न्यू कह कि या तो बालक सै, मेरा या बालक है। तो तू भी ना मानती, ये भी अपनी बरगा करेगी के? नानिया भी होना चाहिए। आज पाछै इसके सारे भी पागी ना मन्ने, खो दूंगी तेरे 86 जूं तै, समझ गई? अपणा काम कर ले चुप पाली। या ना करा, हर रहा है या, इन्हें कितना समझा लो। ले। मैं तो हर रहा होगी माँ, फिर तन्ने किसी और नहीं बोला हम, हैं? इंसान मैं एक मारूंगी। मार रखी है। चपेड़। बेसुरी। एक्टिंग तारती हंडी जागी, न्यू ना दो काम करवा लियो, लटूरा ने खिंडा के, इसी देखे ना रूप का डला। और तू ए, खबरदार हो जाई, तो पागी दाद पाछे। खो दूंगी, देख ले। अनसा ना बनती, हजार बार समझाई जा है, कड़े लड़, इस बरगी होती जा सै, अच्छी सुथरी तरिया रहा करती, डूबी पड़ी। बाबू। हाँ बेटा। मन्ने ना बेरा, माँ ने समझा लो। के बात होगी? और बात क्या होती बाबू, छोटी छोटी बातां पे ना ढंग तै खाण दे, ना पीण दे, ना सोण दे। कोई बात नहीं बेटा, तू चिंता मत ना कर, मैं करूंगा बात आज उससे। मेरे भाइयां तै गाल दे, मैं अपने भाइयां ने रो लो। कि तेरे भाइयां ने उसका के बिगाड़ दिया, उन तै क्यों गाल दे है? और बाबू, किब छोटे भाई न्यू बताओ, घर में तो खावां पीवां भी के, नहावां धोवां भी के टेम तै, सर में तेल गलवाऊं थी, इसे बात पे इतनी भूंडी भूंडी गाल दी है। उसने तो अपनी शर्म तार रखी बेटा, कोई ना, मैं कह दूंगा। बाबू, तम समझाओ तो ठीक है ना, मैं मेरे बाबू तै बता दूंगी। ना, ना, उठै क्यों बेरा पहुंचाओ, मैं समझा दूंगा इसने। ठीक सै, रो मत, चुप हो जा, जा कर ले अपना काम, मैं समझा दूंगा उन्हें, कह दूंगा उससे। ठीक सै बाबू। तो यार, बेहूदी रांड भी भाई ढूंढ ना बसण ना दे। अरे नू ना देख, दो दिन ब्याह ना होए सैं, गाम के कहेगा तने? जमा ए माटी ले रखी सै। इसका इलाज करना पड़ेगा, किमे न किमे जिट्टा कहेगी रांड। वो मानने कोनी इतना ना, इसकी दही मसाला खा ले। मत जान दे, जान दे, क्यों भगवान के बेइज्जती करी। फिर इसका निचला ही टिक्या ना जा। मैं बताऊं आज, नू ना टिकै। हो हो, जे महाराणी सेती है। खाली, खाली, खाली। खाली, खाली, के खाण नै उरे रीछ आ गया? खाली। और तन्ने कोई खा जाए? तो मड़ा बड़ा सिर नहीं ठा सकता, ये ठाण का तरीका हो है, हैं? तू इन बहुआं गैल लाग रही, तन्ने समझ में कोनी आंदी के? अच्छी में लेके मानेगी। देख, ओ हो, हाय रे नखरे तेरे। के गैल लाग ली? हैं? अरे, दो दिन होए हैं छोटली बहू ना आई ने तेरे घर में, तू क्यों इसका गैल लाग रही है? के गैल लाग ली मैं? तेरे ते किसने बताई, के बताई है? वा बहू ए रो थी खड़ी उठै, के कही तेरे उस्ताद? तेरे तो गई शिकायत लाण? हाँ। ये भाइयां क्यों? रे बदमाश। हाँ, अच्छा, बदमाश भी वा है, और बात करे तू उसका गैल यार बदमाश बा। मतलब तेरे ती शिकायत ला दी उसने। क्यों, क्या हो गया? अरे सुसरा के कोई भी बोल्या करे, हैं? सच्ची इसकी लोई उतरी पड़ी है। अच्छा। बेशरम है या। घुट घुट के मर जाओ या बेशरम है। अरे तने जानू हूँ जी, तने पाणी में से। मेरा के जाणू तू मेरे बारे में? जो तने ओट लिया तू। वो बटली बहू ने ठेका ले रखा के? आगा आगा हांडी जागी इसका। या काम का हाथ नहीं लगा ले। फिर इन दोनों के बीच में तन्ने बोरियां तोड़ने जरूरी सै। क्यों फंसा करे इनके बीच में? आप कर लेंगी। कर लेंगी? या कर लेगी? अरे काम कर ले तो रोणा के है, रोणा ए काम का है। देख की ढाल जाड़ भीतर पीसण लाग रही सै रे, डांट ले दे इने। मैं कहूँ सूं, बालक सै, थोड़ी ऊँ समझा ले प्यार तै इसने। क्यों? अरे मन्ने यो ही काम सै, अब प्यार तै समझाई जाएंगी। और के मैं काम कोनी मन्ने? और जब कह भी दी छोटी मोटी बात, तब बिजली पड़गी, हैं? के उसकी इसी तीसी कर दी मन्ने? तो बालक सै, जरूरी सै सारी हाण 24 घंटे उसका गैल लागी रहे? आराम से गैल लाग ली? अरे तेरे दिखण लाग रहे हैं लक्षण। एक तो ना, गैल लाग ली। ऊंचा ना बोला, ऊंचा बोल के दाबेगा के मन्ने? हैं? मैं डरूं हूँ? तू बड़ नहीं, मैं डरूं के? डर ले, तेरे तो देवते भी डमरू की ढाल बाजेंगे उधर। हाँ, बाजेंगे। सोचती हो, ढीली छोड़ रखी, जान दे। ढीली का मतलब क्या हो है? हैं? के बात है? कि मैं खाण का मन में सेका था? नहीं, हाथ ला दे, अपने भाइयां ने बुला लियूं इब्बे 2 मिनट में। कितने भाइयां ने बुला, मेरी सासू वाली का मारूंगा सिर। हाथ ना लगावे, बता दिया। हाथ ना लगावे। अशोक रे। बुला ले तेरे नंदलाल, दोनों बुला ले, दिखा के वो वो कुत्ता कै दिन का हो ना, तो सारी बात हो, समझ गया? बात है। उस कुत्ते पे एक रांड कोन डटती, जब तक तेरे तो रोला लेके गई है। मैं कहूँ ना दोनों वाले, तू न्यारी न्यारी वो मन्ने पाड़े, कट्ठी राख ले, ठीक रहेगी। मैं कट्ठी राख लूं? मैं कौन सूं कट्ठी राखण आली? अगली बड्डी नहीं डाल के सड़ दे ना, काम बता दे, तू न्यू ना समझाता। बड्डी रोई से तेरे आगे। हैं? अगली दोनों मिल के कर लेंगे। डट जाया करो, क्यों गाम ठा रखा से तमने? अरे मेरा सुसरा, तू एक ही दिन का हो तो कब मेरे पर शुरू हो जाए? अरे, अरे कुत्ते, तने कित कित तर रोए दूं मैं, हैं? मन्ने क्या कर दिया? वो तेरी रोंड, तेरे बाप धोरै उलाहना लेकर गई से, दे बेशरम के काम। हाँ, बेशरम भी भाई, साची बात कह दी तो बेशरम होगी। यो सिखाया है। बात भी वही हो गया, राम। बात क्या होती? आड़ै कती मुंडा में बैठी, बाल खोले, मैं तो एक बार डर गई, माँ कौन आ गया यो? बड्डी तो तेल गलवाण लाग रही, कोई मतलब से? अरे वो ठाडा ताप चढ़ रहा है बड्डी बहू का, एक आधा काम क्यों ना करवा लेवा? लटूरा ना खोल का, इसी तो चार लटूरी है वो का। फिर बाबू, मेरी माँ की क्या गलती है? इस पर सर पर चढ़ जाता हूँ। अरे मैंने धमका दी, खुरका दी। असली बात तो पूछ ले ना, कही के से उसने? के कह दी? के कह दी? के कह दी? तू बता दे। दे, मेरा मुंह मन्ने खुलवावै ना, देख ले ना, ठा ले ना, तला एक आधा खाओगी। तू कर, तेरे मामा धोरै फोन मिला। मैं चल। तू तेरे मामा धोरै फोन, फोन दे। मैं दूं फोन। अरे फुड़वा दे। ले मिला। ले, मिला रे तेरे मामा। पर अंदर मेरे सारा रजत, उनका गैल गैल तेरी भी दे नहीं बताऊं तो। अच्छा? हाँ। फोन मिला, इब तो मिला। मिला, इब्बे मिला। हाँ। मिला, दिखा कौन सा बोल रहा मेरा सुसरा, वो मेरा नाम तय के मेरा फोन में वो दिख गया तो वो सारे हक देंगे। आराम तो बोलियो, आराम तो, नहीं तो ठावे ने कोने मेरा सुसरा। मत रह पक्का है। मैं न्यू कहूँ तू खड़ी हो ले उरे। अरे भाई, बात सुन। अच्छी दाऊ रो, मेरा सुसरा ही लू के उसने सुने से। ठीक हो गया ना बखेड़ा? के बखेड़ा होता है? ठीक है, मैं फोन मेरे ला कौन जो था? तूने थारी माँ ने समझा नहीं सकते, जानते कोने जितना पानी में सया। तो राम राम तो समझाया, आराम से। आज रामफल ने ल्याऊं, साला का तेल ला के धरूंगा कूण में। अरे इबका बोलियो कोई सा उरे फालतू। मैं तो महल है, आपे टिक जा, आपे टिक जा। चप्पल रहेगी मेरी माँ की। हाँ, डट जा मेरा सुसरा, चप्पल रहेगी। ये काम करते हांडोगे, लुगाइयां की चप्पल चुगते हांडियो। हाँ, मेरी माँ के लुगाई है, मेरी माँ तो माँ है। पहले फूक्या था मुंह, मेरी सासू की राई न्यू कही थी, आ कोई बखेड़ा ना कर दी। तू एक बात क्या बात है? क्या बात है? क्यों बावला कुत्ते का झपटा है? हाँ, बावला कुत्ते का मैं झपटू सूं। वो माँ का सर करवा दिया था ना बाबू का ने। मैंने तेरी माँ के लक्षण ऐसे हैं, बढ़िया करे सुधार दी। मैंने कुछ मेरी माँ से, मैंने कहती ना बखेड़ा दी। हाथ पकड़ा लगा के हाथा पाई पुतरिया है। हाथा पाई पुतरिया से। तू? सुनी ना हूँ मैं, जो तेरे जोड़ में ना पड़े ही बे, अब तू मार देगा नुई। वो तेरे जूते रे ले, मेरे साले मैं देखूं, हाँ, कुण से है? तेरी माँ की मैं गड्डी बड्डी हीरोइन से के, बाकी मैं भी कह दे। चुप रह, हीरोइन की बात ना करे। तू बाबू धोरै के रांडी रोने रो क्या है? क्यों, बता क्या हूँ? अगू की लुगाई करे के है? वो की लुगाई करे के है? मैंने तेरे तै न्यू कही थी ना, इस कमरे से बाहर कोई बाहर नहीं जानी चाहिए। चल, एक बात बताऊं, वा तेरी माँ तो मैं भी किसे की बेटी हूँ, जै न्यू खुला छड़ दम तारेगी, मैं तो बताऊंगी। ना, कह दे। अरे, वो तो मेरे बाबू ने भी बताऊंगी। अरे, तू न्यू कह दे ना, वा तेरी माँ तो मैं भी किसे की माँ सूं, कह दे। अक मतलब बढ़ा ले तू, बढ़ा बेटा। शर्म कर ले, अरे तू शर्म करेगा क्यों? अपने नीचे कर ले ना, तेरी जी। तारे गल तो, मैं न्यू कहूँ, तारे गल तो वा कहानी है, बोला माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, तो अपनी माँ वर्गा है, इसी तो वा रांड हरी शायद तू है। माँ ने कुछ, मेरी माँ तो रांड नहीं कह देगी, हाँ, आँखां में खून मना करो आवे, हाँ। फिर क्या कर देगा खून तार के तू? तेरा, मारेगा मन्ने? तेरा बाबू रंडवा बैठा, ठीक है? अब बेशरम है, फिर तेरी माँ ने भेजेगा क्यों नहीं? ठीक है, मेरी माँ को क्या कर भेजूंगा मेरी माँ ने? हैं? अरे मेरी माँ तो नौ हाथ का लोग रहा। अरे बता के भेज दिया अपना लगदार। वो तो नहीं बताओगी। थोड़ी, थोड़ी दूंगा, हाँ। अब बस वाली तू भी ढूंढ, ये तेरी माँ बसा देगी और ढूंढ। मेरी माँ बेशरम है। तू बसाओगी ढूंढने। और तू हले में ते। क्या? ये कुआड़ बंद करके जाऊंगा, तू बाहर ना लकड़ी, मैं बताऊंगा तने। ठीक? तू तो कुआड़ में जेल भीतर बंद करवा दूंगी। सोच कर नहीं सोच रहे हो। लोग ने भी ससुरा का है, हैं? लोग बोलने की तमीज है ना? आराम। मैं क्या सब गाल के टाली करती ना। आराम, आराम से रो ले, 2 मिनट फालतू रो लिए तो यहाँ। बताओगी, देख, तो बावे का जमाने से तेरे करवा दिया रे। तो मैंने भी कैसा लुक है? चुप हो जा। हाँ, खाते पाटा, अरे बताऊंगी तो देख तू। तेरी सालू चालू बनाने वाला हूँ। ताम बढ़ोगे चालू तो, डर जा। हेलो, बाबू। सोनू रे, ओ सोनू। हाँ बाबू। अरे, मैं एक बार सालू कै जाके आऊँ हूँ भाई। के बात होगी? ना, कोई बात कोनी इसी तो। फिर न्यू चाणचक दे ही के करेगा? अरे, फोन आ गया उसका छोरी का, अर रोवे थी भाई वा। रोवे थी? रोवे क्यां थी बाबू? भाई, बटेऊ नै मारी उसकै। किसी बात करे बाबू, कौन मारे था? अरे मैं के बावली बात थोड़ी करूँ हूँ, किसी बात करे है। मैं कहूँ थी ना। छोरी दुखी हो रही है और इसनै किसी बात लगे है। पर मेरी तो माननी कोन्या, मन्नै कही थी वे अच्छे ना है। अरे चुप हो जा, तैं भी रुक जा एक बार, बीच में लिकड़े ना तोड़्या करे। बात का बेरा ए कोनी, न्यूए लाग रही बोलने। भाई, कोई तो बात हुई होगी, जिद्दे बटेऊ नै हाथ ठाया है, नहीं आज तो पहले कोनी रोई वा इतनी। तो मैं जाऊंगा बाबू, तू बाबू ही का समझ में ना आवे, तू तकाजा कर ले। बेटा, तू अपणे घर नै रह अर खेत में जरूर चक्कर मारिए, मैं जाके आऊँ हूँ। हाँ, चला जागा बाबू, तू जा तावळा। ठीक सै ना? ठीक सै। के ऊपर तले मुंह न करे है। छोटी बात का बतंगड़ ना बनाया करो ताम, मैं जा आंदा। अरे तू के करेगा जिद इतना, के बेरा के काम है, के नहीं है, के बात हो रही है, के चाल रही है, आपणे बेरा इस बात का। अरे उड़ै जावांगे जिद्दे तो बेरा पाटेगा। बाबू कहण लाग रहा, समझ में ना आती के। जाया फिर, तम तो दोनों मेरे गेल लाग लिए। इसमें गेल लगण आली कौन सी बात सै? तू जाया बाबू फिर इबे। ठीक सै, मैं जाके आऊँ हूँ। बाबू आराम तै जाइयो और फोन कर दियो। ठीक सै बेटा। फोन करण ना बाबू जा है कारगिल के युद्ध में, फोन कर दियो। भीतर ना हो ले। के बात सै, बताओ इबे। पूछ ले, तेरी भाण बैठी उरै। बता भाई हेमलता। के बताऊं भाई, बात बात पर मारण भाजै है, बात बात पर धमकी दे है। इसकी उम्र रह रही है ये काम करण की? बहू बेटा का घर है, हैं? वो के सीखेंगे इस तै, न्यू बता दे ना। तो असली बात बता न, जो बात थी वा। के असली कौन सी? जो बहुआं गैल पड़ रही तू। के पड़ रही हूँ मैं बहुआं गेल्या? भाई एक बात बता, एक आधे काम की कह दी, एक आधा काम भाई बड्डी घणा करे है या छोटी गैल लाग के करवा देगी तो के माड़ी होवे है? जै एक आधे काम की मन्नै कह दी तो के जुल्म कर दिए? ना, काम कहणे की तो कोई आंट कोनी। असली बात। काम की कोनी कहती, सीधा छो में बोलै हर बात में। तेरी महाराण ने के सिखाया? वा तो मर गई थी, रो ले अपने भाइयां ने। और ये, इन्ने तो मेरे इतने मारे हैं, कति भूंडी ढाल तै सूंड तार दिया, मार के माँ के कहण पे। कोई किसे का ना मारता। ये लीक न्यू ए हो रही के देखे ना, देख गल। हाँ, गल देख लिया। बिना माँ की बेटी है ना, बस या ही गलती करे हेमलता। तू माँ बने अर इसने बेटी बना के राख। इसकै माँ ही नहीं थी तो इसने के बेरा काम का, हैं? चौधरण, इसकी माँ तो 2 महीना की छोड़ के मरी थी। मेरा जी जाणै है, मन्नै किस लाड चाव में पाली थी या, हैं? आज मेरी छोरी ने देख कितना बड़ा दुख हो रहा है। मार मार के इस बटेऊ नै लीले हाड़ कर राखे छोरी के। अर के कह है, औलाद के सीखेगी? सीख की पाडी है या तो। बाबू, गलती इसकी है, मैं तो आराम तै समझाई थी। मेरी गलती इतनी सी है, अक माँ ने जो व्यवहार मेरे गेल करया ना, वो मैंने बाबू तै बता दिया। तो बाबू तै बता, मन्नै तेरे तै न्यू कही थी, अक घर की बात नहीं तो चार दीवारी तै बाहर नहीं जानी चाहिए। चार दीवारी तै बाहर गई के, तेरे बाबू तै ही बता दी तो। मामा मानू सूं, बाबू तै ही बता दी इसने। तो फिर? अर या आड़ै बैठ के आंगण में इसके बड्डी कने तेल घलावे, सर खुला बैठा है। बस वो आपस का की एक देवरानी जिठानी लगा ले, चाहे सहेली लगा ले भाई, तो घर तै बाहर ना तो कोनी थी, अपणा आंगण में बैठी थी। यो कोई गलत काम ये चोटी करवाण भी किस पर जाएंगी? फिर एक बात बताओ, और फिर मैं जी भीतर पूछण गया, तो इसने फिर रांड बोली करण की के जरूरत थी? मेरी माँ तो, तेरी माँ रांड न्यू सै, तेरी माँ रांड न्यू सै, थारे बस की कोनी। अरे तो तन्ने किमे कह्या होगा जिद कही होगी इसने। भाई, असली बात तो या सै, मैं बताऊं, ना तो या झुकती और ना या बहू झुकती। कसूर है दोनुआं का, मैं एक का भी नहीं कहंदा, ना तो इसका एकली का, ना इसका, कसूर दोनुआं में सै। बेटा, तेरी माँ कोनी थी ना, तो माँ का प्यार इस तै मिलेगा तन्नै, माँ समझे, और तू बेटी समझे इसने। भाई, या तो न्यू सोचै है अक मैं पहलड़ी रीत राखूं ना। अक सासू के आगे दब के रह बहू, और बहू न्यू सोचै है जो हम पीहर में करया करते, मन भाई उस टाइम उठे काम करया तो करया, ना करया, उनकी बात सोच रहे, इतने ये दोनों नहीं झुकेंगे ना थोड़ी, इतने घर कोनी बसै। चाहे आपां आपां कट्ठे के, चाहे साबत गुआंढ ने कट्ठा कर लियो। बेटी बना के राख। वो माँ आला लाड प्यार दे दो इसने, ठीक है। और गलती ने गलती मान लो, थम थारी गलती मानो, और मेरी बेटी आपकी गलती मानेगी। माँ बिना संस्कार कौन देवे? माँ तै तो सारी बतला ले बेटी। तो बड्डा दो बात कहवै है, तो किमे चुभती कोन्या, काम की एक घंटा होगा। हाँ, ये भी संस्कार चाहिए हमें। ये ठाडू बुलवावा है, मैं बोलना ना चाहती। बात कहण का फर्क होया करे। एक तो बात वा है चीज प्यार तै कह दे, एक उसे चीज ने दंद काढ के कह, तो उस चीज का तो फर्क पड़े है बालक पे। फिर मैं पां पकड़ूं के भी इसके? ना, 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 पां कोन पकड़ने। आप पां पकड़ दे, अच्छे लागो। यो तो कसूर सै मेरी माँ का, छो में बोले सै, अर मामा, तमने के बेरा कोनी इसका। कोई बात कोनी, हो जाया करे ये, तू भी बावली रहेगी। मामा, जब बताऊं, एक बात तो या है, मेरे भी सपने थे ना, अक मैं सासरे में जाऊंगी, उड़े नए माँ बाबू परिवार मिलेगा। जब मेरे तै प्यार तै बोल के करवा ले, तो मैं काम तो कर दूं। प्यार तै बोलेगी, एक आध बै ठाडू बोल पड़े तो माँ सोच ले, माँ बोले है भाई, अपनी माँ भी धमका दिया करे। तू उस बात ने दिल पर ना ले। चौधरी साहब, दो तीन बार फोन पहले भी जा लिए छोरी के फोन, लेकिन पहले भी मन्ने है ना हंस की टाल दी। मैं, कोई बात कोनी बेटा, तेरी माँ है, तेरी माँ है। या बड्डी बहू आज ती बोई ना जामी है, ना कदे उल्टी बोले, अपने काम तै काम राखेगी, ना फालतू बात करे किसे तै। तो माँ, नू बताओ, अनुशासन है ना, फौज में सुथरी लाग्या करे। या थारे नाम तै सिर्फ डरे है, पीछे तै इज्जत भी ना करे बेचारी। सीधी नू ही कहेगी, "रहण दे नै," फिर झिकेगी माँ। या इज्जत प्यार थोड़ी हो, ये तो डर ना है। ना, प्यार प्रेम तै रहो, हैं? दबाव ना बनाओ किसे पे भी। या बुखार में भी काम करे, इसका मतलब नू सोचो, इसके मन में कितना डर है। इस डर ने काढ इसने, समझी? इन तै थोड़ा प्यार दे के दिखा, ये भी तन्ने माँ समझे और तू इन्ने बहू समझे है, तू भी इन्ने बेटी बना के देख, अपना आप तेरे बिना कहे आगे आगे काम करेंगी ये। चल ठीक सै, आज पाछा मैं किमे ना कहती। ना जी, काम की तो कहनी ही पड़ेगी यार, काम की तो थम कहोगे। भाई, सारी बात की एक बात सही से समझा जा, बार बार बात पे ना मेरे गेला बहस नहीं करेगा। भाई, ये कोना समझाओ रे, थम समझाइयो, मन्ने गलत करया, ठीक करया है। बहुआ गलत बात करेगी तो भाई नुए कहनी पड़ेगी, जिद मानेंगी। और बहू म्हारी, बहू भी घाट कोनी आजकल, बहू भी नुए तमाशे करे है। और घर ने जिसा राजपाट था उसा सासरे में मिलेगा। बहुआ ने भी सोचनी चाहिए, यो थारा घर कोनी, थारा सासरा है। सासरा में सासरे के हिसाब तै रहो, घर ने घर के हिसाब तै रहो। और मैं सासुआ तै भी नुए कहूँ सूं। भाइया तै गाल क्यों बको? वाह, भाइया बकवाओ सो थम। वाह, गलत सै भाइया, के कसूर सै इसमें? ये चूटके भरते हैं ना। चूटके, ऐसा चूटका भरेंगे ना, साला का दर्द होना बेरा पाटन दे। ना, ये दोनों की गलती है। सासू ने भी बेटी समझनी चाहिए बहू, और बहू ने भी माँ समझनी चाहिए। भाई, मन्ने एक चीज बताइयो रे, कमेंट करके जरूर बताइयो, जो चीज यारो प्यार प्रेम में, हंसी मजाक में नहीं है, वा चीज के लड़ाई में मिलेगी? कदे नहीं मिले। चाय बना ले। हाँ, बना ले चाय भी तो। जय हरियाणा। जय हरियाणा।